हेलो दोस्तों, नमस्ते, राधे राधे। स्वागत है आप सभी का। कैसे हैं आप लोग? कौन हम कैली कसूर हो नैनवा से दूर कैला बाले माँ। कौन हम कैली कसूर हो नैनवा से दूर कैला बाले दूर कैला बाले माँ काहे दूर कैला बाले माँ नैनवा से दूर कैला बाले माँ। कौन हम कैली कसूर हो नैनवा से दूर कैला बाले माँ। सोने की थाली में जेवन परोसी, सोने की थाली में जेवन परोसी, खैले बिना जइहा हुजूर हो नैनवा से दूर कैला बाले माँ। कौन हम कैली कसूर हो नैनवा से दूर कैला बाले माँ। कौन हम कैली कसूर हो नैनवा से दूर कैला बाले माँ। बगिया की चुनी चुनी सेज सजावली, बगिया की चुनी चुनी सेज सजावली, का बहुत अइबा जरूर हो नैनवा से दूर कैला बाले माँ। कौन हम कैली कसूर हो नैनवा से दूर कैला बाले माँ। रतिया सपनवा में बारे बारे देखली, रतिया सपनवा में बारे बारे देखली, से वहाँ में कैली भाई